सालिकराम, का खाबे हो सालिकराम कहिके। ठंडा लागत त कइसे करही, दांत ओथा बइठ जाय बिचारी मन के। त हमन पूछन, कइसे अंतिम ला अउ का कथो दई, बक्का नइ फूटे कही, का करबे बेटा, ठंडा म दांत ओथा बइठ जाथे रे। फेर शुरू करे उसने, तुलसी के चौरा में सालिकराम, का खाबे हो सालिकराम, अइसे कही। कइसे? दांत म ठंडा म बइठ गे, ओकर पुण्य ल देख तब अब्बड़ दिन ले जिए डोकरी म। प्राण ल सौंप के ओमन कातिक नहाय जी, दांत ओंट के बइठत ले, तब तो अब्बड़ दिन ले जिए। आजकल तो हमन एक कनी ठंडा करही त गली म नइ निकलन, काला वो कातिक नहाय ल जाही वो। अब आजकल के बहू बेटी बेर उठते उठ जाही कबे नहीं, बेकार बात हे। वो 8 बजे बिना वो जठनल नहीं छोड़े दो काम। ये सब दुख के कारण हे। तब ओकर घर में लक्ष्मी के निवास कइसे होही? बहू बेटी ल संदेश हे, अब भाई रात भर शयन करे तब अउ 8 के बजत ले अउ सुते रहे। वह एक बांस बेड़ चेक गेता। नारी मन के धर्म हे, बिना बेर हुए पहली उठ जाओ, अउ अंगना दुआर।